3 दिन से लगातार बारिश बारिश होता है। वो दिवाली का टाइम बा जहाँ पर लोग के घर के साफ सफाई करे के बा, घर के रंगे के बा, कपड़ा धोए के बा, बहुत कुछ काम बा। हो जाई बारिश जो बा कुछ करे नहीं के दे, पूरा सबके काम एकदम ठप कर देले बा, रोक देले बा। हमरो बहुत कुछ काम रहे, थोड़ा रंगाई उंगाई के काम रहे, सब रुक गए बा बारिश में। लेकिन क्या कर सके, भगवान से बढ़कर हमनी के नहीं खिजा, जो होई भगवान के मर्जी से होई। आज है 26 अक्टूबर। नया वीडियो में आप सबका स्वागत बा। चाय पानी हमार हो गई, चाय पी लेनी। अब चलते देखे कि का बनता, कुछ अच्छा खुशबू आवता, खुशबू। आलू चॉप टिक्की, भाजी इंतजार करतन खाए के। पूरी हो? हाँ, पूरी और चॉप खा ले। ताज के नाश्ता बा आलू चॉप, पूरी, भुजिया। चलो फटाफट नाश्ता कर लेवे के। एकदम खस्ता खस्ता पूरी बा। हमरा सब्जी उतना पसंद ना है, ऐसे में भुजिया खाने। आलू चॉप देखल जाओ कैसन बा। मजा आ गई। नाश्ता हो गई, 7 गो पूरी, 6 गो आलू चॉप। हमने को यूपी बिहार गए जा, खाए में कोनो कॉम्प्रोमाइज ना करें जा।